कन कच सोनो। हा। म दुसरे नाई लढाई करतो हिंडरो कोनी, काला हाणकेरी माई। अतरी वाते करच, यूट्यूब पर लारे मार भजन आये तो लोक फोन करच, भिया तार भजन आरे का? 24 घंटा लोकून चाहे काही आवाजे सारू तार आवाज घण प्यारी कसलो। अरे वा, वा, वा। हे याडी बोल सेवालालेर। नरसिंह चव्हाणचं सारो माणस। नारद पुराणेर माई एक वाद्य मेलेच काई रुक्मगंध। जो माटी वेतो वैकुंठ धाम हेट बणा मेलो तो का मरज एन भी स्वर्गेन कनाई जाय देतो तो कोई वैकुंठेर माई जाय देतो। अरे वा, सिद्ध आचे जागा पर। का मेलतो तो? हा। ये जागान वैकुंठ का बनाय तो भगवानेर ध्यानेर माई मग्न वेतो। स्वर्गेन जर मनक्या जायेर री तो यमेकर कोनी जाते ते, वैकुंठेन जाते ते। सीधा भगवानेर चरणेर मा। अरे एकादशमी आई तो तांडेर माई नगारा वजान केतो तो, आजेर दाडो खाणो कोई खायेर छेनी। अरे वा वा, भगवानेर नगारा घोरारो छ। या सेवालाल के ओ भगवान। कसे कसे राजा वेन चले। अरे वा वा। स्वर्गे। अरे वा, छोडतानी वैकुंठ। असे यमराजेन घोर पडगो तो चित्रगुप्त केरो तो मार लखेरो बंदे गोस। वारे वा मार। यमराज केरो मारकन काम छे रे ब्रह्म करुनी। वारे वा, ई काय म छोडू चु तो मारकन आय जागा वैकुंठेन जारेच। असे राजा परेशान वेगे ते केर हाते, रुक्मगंधेर हाते रे। अरे वा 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 वा। का ओरो बेटा धर्मगंध वेतो। ओर बाईर नाम भी संध्या बाई येतो। अरे वा। कतरा प्रेमेर ओर राणी। हा नी। का विचारेर वात छ। हा। ये वाते पूछन देखो जसं आगेशी बोलच काई। आहे नी, काई जाय नी। खाली बोले लगाना कोणती तिकडे छटक छुटक, छटक छुटक, छटक छुटक, छटक छुटक। खतम। ई भजन। वेगो कोनी यार, सामळले कोनी? हा। बलाय एक सचिन कदे ते? अरे वा वा। मुंडी ती मुंडी फोडे। हा। फोडा मिळेगा। एक वर्ष मला वेगो, 4-5 वर्षांनी बोल रोज माथी कटाळो आणून लोक। अरे वा वा। और हम देखे नाही का तोन कचो, काई देखा केरेणो दाढी देखे हजी मन। हा। होय। मुंडेती कन्नडा वाचर छोडन हिंदी वाचर लगाड दिल्याचा सामळ। हमार कवडीन दिन येणो। हा। हे याडी बोल सेवा। भजन आज 1 घंटा चालच। 1 घंटा कोनी, 1.5 घंटा भजन चालच। सांभळ तो। हा। आप। हा। मन काई केरछ, सेवालालेर बारीमच केरछ। वा रे वा। सारी लोकच पूछ काई। हा। कार्य तत्वज्ञानेरी वातेच। वा रे वा। सेवालाल। हा। आपणोन धुडेरो शिरा बणान का खरायो? हा नी। आपणोन वोटे में सळोई बी बणान खरायो। वा रे वा। धुडेरो शिरा का बणायो? हा नी। जगदंबा आपण सेवालालेन स्वर्गेन लेगी, धोकेती मार नाकी। आज वो जगदंबारो पूजा का कराचा? वा रे वा, न करणो आपण सेवालालेन खागी छू। न करणो नी। हाव नी। काई कारण कराचा? वा रे वा। ई वात आहे। हाव नी। सेवालाल आपणोन भजन बोलेरो का शिकाय आपणोन? पिक्चर काढेर का कोनी शिकाय? ये वाते बी जरा पूछन देखलो नाही। मालूम पडे जब सेवालालेर माई क्वेश्चन मार्केर माई भजन जाय। ए होबर, ये वाते बी जर तमुन बी मळ जाय तो काम ही जाय। वा रे वा। काई कारण छे। हम बी से भजने वाळे ती फुंडरे जा मळरी कोनती आता बेटो रोज मोठा। के ते? कसनुरे माई हमार दोरे काई छे रे, आधो घंटा दोरे वाते चाली येर बग्गे मत। सांभळ। जरा रे मालम वेती होना। आणि ये वाते वेगी तो वेगी, सेवालालेर भजन कते लगा बोलच, हैदराबादेन ग्यो। हा। हैदराबादेती आंग भजन कोई बोले नी। हा। भजन बोले रो। पण सेवालालेन ढाका सात, धर्मी सात, सुरा सात, सामान्य ढाका सात, धर्मी सात, सेवा सात, तिन्ही एक जाग भळेच। अरे वा। वो कोणच गंगा छ? हा। ये रांग दसेक साखी पूछू, ये रांग। गंगा आई भरपूर, लंगा पडली पूर। गंगा आई भरपूर, लंगा पडली पूर। तिन्ही सात, एक जको बालाजीरो भगत, एक कन्हैयारो भगत, एक याडीरो भगत। ये तीन एकच भळे। तिन्ही जारे छ। हा नी। जाते जाते पेनगंगा नदी भरणारी छ। वा रे वा। वची वेळेन धर्मी सात, ढाका सात, तीन 6 मिना झडी लागली, 3755 गौतम सेवालालेर लागलो। वा रे वा, नदी लंगान ले जाय रे। धर्मी सात माळा घालतो तो, माळा पूजा करे बिना बाटी कोनी खातो तो। हा नी। जातो जातो धर्मी सात कच। देख रे कलागो सेवा। वा रे वा। बाटी खामा केरो छी। हा नी। ठीक छ, पण म होंगोळी करन आऊ छू, जेरे बादच खाणो खामा। वा रे वा। जरा धर्मी सात गंगार माई होंगोळी करेन ग्यो, माळा गमागो। होटो आन केरो छ। भगवान। मारो माळा। माळा लावे लगा बाटी खाऊनी रे। वा रे वा वा। म खाऊनी केते बराबर। हा। ई कवडी वात रे। तारो माळा मारी याडी धुंडस, मारी याडी। जना धर्मी सादेन, ए सेवा। अरे वा। तार याडी मारो कुणसो माळा धुंड दे, तार याडी तरी बलाकच। हाव ने। जना सेवालाल या। हो। जरा माळा गमागोच। हाव ने। बाटी खारो का धुंड द करा सेवा और मुंडा ये अवतारे माई तो गुड़ी खा जावत रे हो। अरे वा, मा अवतार दूसरो लेणो लागे। दूसरो लेणो के ना। डोकरी।